ह, जकरा घर काम रहेला ओकरे घर नु आदमी जाला। ताहरे घरे काम बा, वही से आईनी ह। आ त कहीं न रहुआ का काम बा? रहुआ घरे हमर पाहुन अमरूद देखले बानी, इधर से जात रहनी गैया हां के लेनु त अमरूदिया देखले बानी, एही से हमरा भेजइनी है, देखा ना। आ त रहुआ अमरूद लेवे आईनी ह, ता बैठी न रहुआ, आवत तनी हमर आमा जी ता उहे तौल के दी है। ए बहनी तू ही तौल के दे देना, हमरो बड़ा या बेर होता, जा तनी फिर फलवा उलवा और बाजार से मंगावे के बा। अब सब कुछ त काचे लावे के बा, एगो नारियल वे नु सूखल रही, बाकी सब फल तो काचे रहेला नु, त सब जोड़ी आवे के बा, फिर जाए के बा कुहैनिया घरे। ए दीदी बैठी ना, हमर सास वही है नु, तो उहे दी है तौल के, हम नहीं दे सकत। अरे दैया, हम कहतानी कि हमरे घरवा में खाली सास ननद बोलाता, बताव कि सास ना आई है तो अमरूद ना दी है तौल के। ठीक बा ये बहनी, अब आ गनी तो ले के नु जाए। बैठा तनी यही जा, कितना देर में सास हुई है? ए दीदी 5 मिनट बैठी ना, 5 मिनट में आ जाई है। गइल बानी खेतिया में गन्ना बेचे, वही बुढ़ऊ बानी न, वही गइल बानी। ठीक बानी, बैठा तनी। अरे बहुरिया तू एजा बैठल बाड़ू, काहे कुछ काम रहे का? हाँ ये बुढ़ा कामे से आई बानी, राउर अमरूद बानू, तो वही कहनी हमार पाहुन की उनके यहाँ अमरूद बा, तो ले आव जा, छठ पूजा में चढ़ावे के। अच्छा तो अमरूदिया खातिर आइल बाड़ू? अच्छा ठीक बा, आवा तारन लुटावन, ता अमरूदिया तोड़ के तुरंत दी हैं। बेर हो गइल का, देरिया से बैठल बाड़ू? ना ये बुढ़ाया वही आइल बानी। अच्छा ठीक बा, लुटावन है ना बा? का कहता रुमाई? हाय माथ पर से उखिया के बोझा धर, आ देखा भौजाई आई बाड़ी, अमरूद ली है, इनका के अमरूदिया तोड़ के आ दे दहु। अच्छा ठीक बा माई। का करता रुमाई? एक लोटा पानी लावता, बड़ा जोर से प्यास लगल बा। अरे सागर आ गइल बड़ा, अच्छा से बिया हुआ लागल बानू, कई कट्ठा रोपाइल? अभी कहाँ माई, अभी 2 कट्ठा रोपाइल बा, और सब जन्मा खाए खातिर घरे चल गइल, अब अइहे तो फिर देखा कितना रोपाता। आजकल के जन्मों नु बड़ा कोढ़ मिलता, नइखे कटे चाहता, बतावा कि अभी ले 2 कट्ठा रोपाइल बा, 2 गो जन बा आ 2 कट्ठा ले रोपाइल बा, संचकी ले कितना रोपाई है? बड़ा करिए तो 1 कट्ठा ले और रोपाई है, आर का? जाय दे माई, कोड़े खाने वाला काम बा तो ओहू सब बेचारा परेशान हो जाला, का करी? ई पहाड़िया में मटिया खानाते नहीं खे, यही से जल्दी ना होवेला। हमार तो ये सुमन रहे कि खड़िया पर फूलगोभी लगा देती, बाकी तो लोग ना नु मानेला, फूलगोभी लगा देती, बैगन लगा देती, ओही में बकरियों हमार बलग में चरैती, ओही जा देखती गोरती, कितना अच्छा रही। तो अच्छा ये कुल छोड़ा, मोटकी कहाँ गइल बाई? अभी ले ना आइल, हमरा के उतना सूझत नहीं के, पाकत नहीं के, हम का करी का ना करी? अब अरग के सामान सब जोड़ियावे के बा, छठ करे के बा, हमरा दूसरा टेंशन बा, मोटकी जहाँ जाली तहाँ बैठल रहेली, पता ना का करे लगेली। ए माई, तहरा के तो पहले ही कहले रहनी कि मोटकी से बियाह मत कर, तो तू कहलू ना मोट रही नो तो ज्यादा काम करी, बरियार रही, तल भुगता। ए लुटावन जल्दी अमरूदिया तोड़ दा, जाए के बा, हमार बुढ़िया बड़ा हल्ला करे लगी है, कहे कि कितना देरी कर देले बा। ठीक बा भौजाई, अभी चढ़ तनी गछिया पर, आ तहरा के पकल अमरूदिया तोड़ के दे तनी। रुका तनका, रुका भौजी। ला भौजाई, कितना अमरूद ले हब? जितना बोलबू उतना तौल दे हब। कई रुपया अमरूदिया दे हम रहुआ, तई हिसाब से ले हब। ए बहुरिया हमरा के लगा बजा के ना आवेला बोले, 25 रुपया लगा दे तनी, तहरा के जितना लेवे के बा उतना ले ला।